थोकन ले ले ना दाई, कोतरी मछरी, भुंडी खोकसी तैं हा ले। बड़ दूर ले आए मछरी बेचे बर। का तेलो के पूता बेचावय नहीं। थोकन ले, थोकन ले ले ना दाई, कोतरी मछरी, भुंडी कोतरी, थोकन ले। डेमचुल बेटा, तुमन ए जगह का करत हव रे? कुछु काम बुता नइ हे का तुमन के? अब का काम करिन डोकरी दाई, कुछु काम तो हइच नइ हे वो, त ई जगह चुपचाप बइठे हन सब्बो कोई। अउ डोकरी दाई, पाँव परत हंव वो। खुश रह, खुश रह टेंगना बेटा, बता का काम करत हस तैं ह रे? डेमचुल मन तो अलाल सही मेर बइठे हवय, तैं का काम करत हस? महूँ कुछु काम नइ करत हंव डोकरी दाई, मैं ह आज अपन ममा गाँव जावत हंव। कइसे डेमचुल भाई, तहूँ जाबे का गा, खाली हवच का तैं ह? नहीं टेंगना, मैं खाली नइ हंव। अले न चल न डेमचुल भाई, अगर खाली होबे त हमन डबरा के मछरी ला पकड़ के बेचे जाबो। नहीं, नहीं टेंगना, मैं खाली नइ हंव रे भाई, मोर घर म अति अकन काम हे, मैं जात हंव घर म ना काम ला करहूँ। ले चल त डेमचुल भाई, अब मछरी बेचे नइ जात, त मैं अपन ममा गाँव जात हंव, नइ त नइ जा रहितेंव मैं अपन ममा गाँव। हाँ, हाँ, टेंगना, ठीक हे, ठीक हे। अब महूँ ला ठीक लगत हे भाई रे थोकन, नइ त मैं मछरी बेचे चली दे रहितेंव। ले त डेमचुल भाई, मैं जावत हंव, हाय, टाटा। हाँ, हाँ, चाटा, चाटा। ले त डोकरी दाई, मैं अपन घर जात हंव वो। हाँ, हाँ, डेमचुल बेटा, ले जा, महूँ ला घर कोती थोकन काम हे, अउ तुहू मन जावा रे टूरा हो, एमेर मार बकत रहिथा निपोरवा हो। सुने हस डोकरी, हई सुने हस, बड़का बकत रहिथे करत हे, अउ तैं ह चिल्ला चिल्ला के बड़े रोगहा बेर्रा कहत रहिथस, तब बने लगथे, अउ हमन थोकन सारा नी तो कहि देथन त तोला दुख लगथे डोकरी। तुमन सो बाते करना बेकार हे निपोरवा हो। जा डेमचुल बेटा, एमन सो झन रही, नी त तोरो आदत बिगड़ जाही। तैं जाबे धन नहीं डोकरी। सूरज के जाती, चंदा के आती, तैं मोर दिया, मैं तोर बाती। आवा, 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 मछरी ले लेवा, मछरी आए हे ना तुंहर गाँव म पहिली बार। आ जाव, आ जाव, आ जाव, दीदी, बहिनी, भैया मन, ई सब बात म नहीं पाता, झन चिल्लाहा। आवा, सांवल हे, सांवल हे, सांवल हे। बड़े मन बर कांटा वाला, छोटे मन बर बिना कांटा वाला, अउ तो अउ लइका मन बर गुदा वाला घलो हे। आवा, आवा, जल्दी आवा, 100 रुपया के 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो। थोकन ले ले ना दाई, कोतरी मछरी, भुंडी खोकसी तैं हा ले। बड़ दूर ले आए मछरी बेचे बर। का तेलो के पूता बेचावय नहीं। थोकन ले, थोकन ले ले ना दाई, कोतरी मछरी, भुंडी कोतरी, थोकन ले। आवा, आवा, दीदी, बहिनी, भैया मन, मछरी 100 रुपया के 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो। सियान बर अरकोरहा मछरी, लइका मन बर बिना कांटा वाला मछरी, अउ ओकर ले छोटे मन बर गुदा वाला मछरी। ले लेवा, ले लेवा, ले लेवा ना, तुंहर गांव गली म पहिली बार आए हे मछरी, मछरी। अउ मामा, अब बने बने हवच गा? हाँ भांचा, मैं बने हंव। अउ तुमन कइसे हवा? महूँ बने हंव मामा, सब तुंहर कृपा से हरे। अउ तुंहर ही संगवारी रहिसे ना भांचा, डेमचुल ना के, ओह नइ आइस का तुमन के संग म? नहीं मामा, ओला घर म थोकन काम रहिसे, ओकर तबियतो ह थोकन खराब रहिसे मामा, तेकर सेती नइ आ सकिस ओह, नइ त मोर संग म जरूर आए रहितिस। हाँ भांचा, ले वो ठीक हे, का होगे जी? अगर ओकर तबियत खराब रहिसे त कुछु नइ हे, तुमन तो आए हव ना कम से कम। हाँ मामा, मैं ह तो आबेच करहूँ जी, कइसे नइ आहूँ मैं ह? त बतावा भांचा, का खाहा, कुकरी खाहा धन मछरी खाहा? नहीं मामा, कुकरी ह एकदम आजकल बॉयलर हे गा, पूरा सूजी वाला ना, कुकरी खा खा के बीमार पड़ जाबो। त हमन कुकरी नइ खान मामा, मछरी खाबो, मछरी। हाँ भांचा, तुमन ठीक कहत हा, आजकल कुकरी मन ला तो सूजी लगत हे जी, जेकर वजह से पूरा बीमारी फैलत हे गा निपोर, है नहीं? त लेवा हम मछरी खाबो, कुकरी नइ खान, है ना? हाँ मामा, हाँ, तुहू मन बने कहत हा। ले मछरी, ले मछरी, जल्दी आहू, जल्दी पाहू, टाइम आहू, चाट के जाहू। मैं नहीं जानव। ले मछरी, ले मछरी। ओ दे भांचा, मछरी गांव में बेचाय आत हे। आज तो हमर किस्मत भारी साथ देथे भांचा, देखा तो, एती तुमन आए हे, अउ एती मछरी बेचाय ला घलो आ गे। आओ मामा, तुमन ठीक कहत हा, आज तो कोरहा मछरी दबाना हे। लेवा मछरी, लेवा मछरी, लास्ट दुए पीस बचे हे ना। मैं पहिली ले बता देत हंव, जल्दी आहू, जल्दी पाहू, टाइम म आहू त चाट के जाहू। ए मछरी वाला, एती आबे रे भाई जल्दी। हाँ, हाँ, आत हंव, आत हंव, लेकिन तोला अगर जल्दी हे त तहीं ह जल्दी आ जा, नहीं त मैं कहते जाऊँ, जल्दी आहू, जल्दी पाहू, नहीं त चाट के जाहू। ले ना रे भाई, आ जा तहीं ह, ले आ जा, तो 10 रुपया एक्स्ट्रा दूहूँ। हाँ, हाँ भैया, आत हंव, आत हंव, बस 2 मिनट। अरे भाई, जल्दी आ जा, आज मोर भांचा आए हे, तो 10 रुपया एक्स्ट्रा दूहूँ। अरे ओ बात नो हे भैया, पैसा उसा के बात नो हे। अरे ग्राहक मन ला तो देखे ला परही ना गा। ओला मैं पहिली ले कहि दे हंव, जल्दी आहू त जल्दी पाहू, टाइम म आहू त चाट के जाहू, मैं नहीं जानव। हाँ बता भैया, का दंव गा? त मुड़ी ला ऊपर कर ना रे भाई, त तो लेबो यार। टेंगना, तैं इहें आए हस रे। वाह, वाह, सारा कुत्ता डेमचुल भाई। बड़का मैं कहेंव चल मछरी बेचे जाबो कहिके, त मोला बुखार हे कहिके सुतिहां कहि दे। अउ हमर घर के सब मछरी त बेचे आ गे। भारी गद्दार ह डेमचुल भाई तहूँ ह। नहीं यार टेंगना, का दुख ला बताओं रे भाई, हमर घर हमर बाई ह ना, मैं साड़ी लाहूं कहिस हवय, अब मैं पैसा नहीं दे रहे त बइरी के मुठिया मुठिया झाड़िस हे रे भाई। अब तैं का बता रे टेंगना, मैं का कर सकत हंव? ओतने टाइम में तोर आइडिया मोला सुरता आ गे रे भाई, त महूं कहेंव मछरी माढ़े माढ़े सर जाही, त एको 2 रुपया कमा लहां कहिके। अब कुछ गलती कर डारे हंव त ममा भांचा मिल के मोला गड़िया देवा रे भाई। नहीं, नहीं, डेमचुल भाई, मोर से बहुत बड़े गलती हो गे गा। लेवा मामा चला, एमा जितना मछरी बांचे हे ना, तेतना रांधबो, तीनों कोई खाबो। हाँ, हाँ, भांचा, तुमन ठीक कहत हा, अई हा तुंहर संगी का गा? हाँ मामा, अई हरे, ले चला डेमचुल भाई अंडा डहर। देखा संगवारी हो, ये मछरी तो मछरी, ये मन ला घलो चुतिया बना दे, ओकर बावजूद मोला मछरी साग खवाही।